જે પણ સુદર્શન વિદ્યાલય આશુતોષ દીક્ષિતજીના જેટલા પણ સ્કૂલના મેમ્બર્સ અહીંયા ઉપસ્થિત છે તમામનું સ્વાગત કરું છું. સાથે આજના જે આપણા મેઇન ગેસ્ટ છે સબીર કુમારજી આપનું પણ સ્વાગત છે. કૈલાસજી આપનું પણ સ્વાગત છે અને બીજા જે પણ અહીંયા ડિગ્નિટીઝ બેઠા છે તમામનું સ્વાગત કરું છું. અને આજે આપણે એક મીડિયા મુલાકાત રાખી છે, ખાસ મીડિયાના મિત્રોનું પણ સ્વાગત છે. અને સબીર કુમારજી જે ખૂબ જ જાણીતા પ્લેબેક સિંગર છે, આપ સૌને ખબર હશે તે પ્રમાણે, અને આપણા સુરતની શોભા બન્યા છે. આજે ખૂબ જ સરસ જાણીતા ગીતો તેઓ કાલે પ્રસ્તુત કરવાના છે સંજીવ કુમાર ઓડિટોરિયમ ખાતે. તો આપણે આજે એમને ખૂબ ખૂબ અભિનંદન આપીએ છીએ કે ખૂબ સરસ આવો મોકો આશુતોષ દીક્ષિત અને કૈલાસ ગાંધીજી આપ્યો છે કે સુરતના મહેમાન બનવાનો મોકો આપ્યો છે. ખૂબ જ સરસ. તો સબીર કુમારજી આપનું સ્વાગત છે, આપ શું કહેશો અમારા સુરત માટે? થેન્ક યુ વેરી મચ. સબસે પહેલે મેં આપ સબકા શુક્રિયા અદા કરના ચાહું જીતને યહાં પર યહાં વીઆઈપીઝ બેઠે હૈ, જીતને મહેમાન બેઠે હૈ, મેં આપ સબકા શુક્રિયા અદા કરના ચાહુંગા કે પ્યાર સે કિયા હૈ આપને સ્વાગત, પ્યાર સે કિયા હૈ મેરા સ્વાગત. તો ઇસકે લિયે મેં સબકા શુક્રગુઝાર હું. ઓર ડાયમંડ સિટી જહાં પર હીરા દિલ વાલે બસતે હૈ, ઇનકી મહેમાન નવાઝી તો મેં સુનતે આયા હું, મેને ઉસકા અનુભવ ભી લિયા હૈ. લેકિન આજ રૂબરૂ જાના કે કિતની અચ્છી મહેમાન નવાઝી કરતે હૈ, ઇસકે લિયે મેં આશુતોષ દીક્ષિત ઓર કૈલાશ જી કા મેં બહોત બહોત શુક્રગુઝાર હું, સાથ મેં સારી ટીમ વર્ક કા, કે ઇન્હોને બહોત પ્યાર દિયા ઓર વો પ્યાર સે ઇતના હોસલા અફઝાઇ કિયા કે મેં કલ કે શો મેં ચાહતા હું કે મુઝે ઓર કુછ બઢ ચઢ કે કરના હોગા. તો ક્યોંકિ સુરત શહેર ઓર સુરત કી પ્રજા ભી બહોત સંગીત કલા પ્રેમી હૈ, તો મેં ઇસ મુતાબિક કુછ તૈયારી કરકે આયા હું અપની ટીમ વર્ક કે સાથ, અપની ટીમ કે સાથ. ઓર કોશિશ હૈ કે અચ્છા સા મ્યુઝિકલ તોહફા યહાં કે શહેરવાસીઓ કો સંગીત શ્રોતાઓ કો મેં દેના ચાહું. बिल्कुल सर, आप ऐसे कौन से ऐसे एक्सक्लूसिव जो सॉन्ग है आपके वो आप मतलब प्रस्तुत करेंगे तो उनकी थोड़ी सी एक आध झलक यहाँ पे आप दिखा दीजिए. दरअसल क्या है कि मैं 1981 में एज अ प्लेबैक सिंगर फिल्म इंडस्ट्री में आया, और मैं आपको कहना चाहूंगा कि मैं वडोदरा गुजरात में पैदा हुआ हूँ और मैं प्योर गुजराती हूँ. હા જી, તો સબસે બડી બાત આપને ક્યા સવાલ કિયા થા મુઝસે, હા યહી એક્સક્લુસિવ જો આપકે કલા, તો મુઝે 1981 મેં જી ફિલ્મ ઇન્ડસ્ટ્રી મેં મને એઝ અ પ્લેબેક સિંગર ગાવાનો ચાન્સ મળ્યો. મેં 1981 થી લઈને હમણાં સુધી લગભગ આપ સૌના પ્રેમથી આશીર્વાદથી દુઆઓથી મને 37 વર્ષ થઈ ગયા છે એઝ અ પ્લેબેક સિંગર. 37 વર્ષ પૂર્ણ કર્યા છે મેં, અને આ બધા આપના પ્રેમ ભાવથી જ આ આટલો લાંબો સફર શક્ય બન્યો છે. અને આગળ પણ આશા રાખું છું કે આ પ્રેમ ભાવ મને મળતો રહે આપ સૌ. જી જી બિલકુલ સર. કોઈ એક આપકા જો ફેવરિટ સોંગ હે જો આપ કલ પ્રસ્તુત કરને વાલે ઉસી મે સે કોઈ એક ઝલક હમે સુનની હે આપકી? દેખિએ મેરે બિના મ્યુઝિક કે સુનેંગે તો ઓર ભી મજા આયેગા, કલ તો હમ મ્યુઝિક કે સાથ સુનેંગે. नहीं, मेरी बहुत सी टीम वर्क भी आ रही है, बड़ौदा से पूरा ऑर्केस्ट्रा आ रहा है मेरे साथ भी. कुछ सरप्राइज आइटम मैंने रखी हैं जो कि अभी डिक्लेयर नहीं किया है, आशुतोष जानते हैं, कैलाश जानती हैं, और कल सारी पब्लिक भी जाएंगे, वो जान जाएंगे कि वो सरप्राइज क्या है. तो खैर अब जो आपने कहा है तो एक लाइन में सुना देता हूँ आपको. जब हम जवान होंगे जाने कहाँ होंगे, जब हम जवान होंगे जाने कहाँ होंगे, लेकिन जहाँ होंगे वहाँ फरियाद करेंगे, तुझे याद करेंगे. जब हम जवान होंगे जाने कहाँ होंगे, लेकिन जहाँ होंगे वहाँ फरियाद करेंगे, तुझे याद करेंगे. तो
तो ऐसे बहुत से गाने हैं जो आप सबने पसंद किए हैं और ये पब्लिक की फरमाइश होगी बहुत बहुत शुक्रिया मीडिया पर्सन का आपका भी शुक्रिया ऐसे ही और आप सभी को कल प्रोग्राम देखने आना है जरूर जी जी और बिल्कुल आइएगा और हम सब कलाकारों का हौसला बढ़ाएं आप और हम क्या क्या लेकर आए कम से कम तो जाने आपकी खिदमत में तो मैं चाहूंगा कि आप सभी आए और हम सबको खूब सारा प्यार दें आपका जी यहाँ के जो ऑर्गेनाइजर है ये पूरा प्रोग्राम जिन्होंने ऑर्गेनाइज किया है उनसे मैं कुछ दो शब्द सुनना चाहूंगी हमारे मीडिया पर्सन भी सुनना चाहेंगे कि ये एग्जैक्टली आपने प्रोग्राम किस लिए रखा है और क्यों रखा है और सबीर जी की चॉइस क्यों है आपके पास मतलब क्यों इनको ही चॉइस किया आपने जी मैडम मैं सूरत की जनता को मीडिया के द्वारा के माध्यम से बताना चाहता हूँ कि जैसे कि आज के ज़माने में लोग नए सिंगर्स को पसंद कर रहे हैं उस सिंगिंग में कुछ दम नहीं होता है सॉन्ग में कोई दम नहीं होता है लोग लेकिन लोग पसंद करते हैं आजकल जो भी सॉन्ग आते हैं वो एक बार सुनकर दूसरी बार कोई गुनगुनाना नहीं चाहता वो सुन के पसंद जरूर करता है बोलता है ये मेरा फेवरेट है लेकिन दोबारा कोई उसको गुनगुनाता नहीं है लेकिन पहले के जो दशक के सॉन्ग थे हमारे शब्बीर जी के जब टाइमिंग था 80-90 का जो टाइम था उस टाइम के जो सॉन्ग थे लोग उसे आज भी गुनगुनाते हैं और पसंद करते हैं हम जब भी फ्री बैठे होते हैं कहीं ड्राइविंग पर जाते हैं मैं बहुत जगह देखता हूँ लोग उसे पसंद करते हैं लेकिन ये शो ऑर्गेनाइज करने का कारण ये था कि लोग पसंद तो करते हैं लेकिन जितना आज के जनरेशन आज के सिंगर्स को ज़्यादा मायने देते हैं उस तरह से सर के टाइम के जो सिंगर्स हैं उनके जो टाइमिंग थे वो लोग भूल चुके हैं कि उस ज़माने में भी ऐसे सिंगर रहा करते थे उनका ये नाम है जिन्होंने ये गाना गाया उनका ये नाम है तो मैंने और कैलाश जी ने प्लान किया कि हमें ऐसा कुछ करना चाहिए जो संगीत हमें पसंद है और सब और कोई भी व्यक्ति जो भी है कोई भी मानसिक स्थिति यानी जो टेंशन में रहता है वो संगीत का अपना साथी मानता है जब भी कोई भी व्यक्ति जब टेंशन होता है वो अपने संगीत में अपने हैंडफोन डालता है या संगीत गुनगुनाता है उसमें लुप्त होता है तो क्यों ना हम ऐसी शख्सियत को बुलाएं अपने माध्यम से अपनी संस्था के माध्यम से लोग सुने समझें और जो कहते हैं कि पुराने गाने कौन सुनता है तो ऐसे लोगों की सोच जो है वो चेंज होगी जब उन्हें लाइव देखेंगे सुनेंगे तो उनकी सोच चेंज होगी और पुराने गानों को भी लोग पसंद करेंगे इसलिए कार्यक्रम का हमने आयोजन किया है और सूरत की जनता को मैं कहना चाहता हूँ कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में लोग आएँ और इस कार्यक्रम को सफल बनाएं क्योंकि आप हैं तो सब कुछ है Thanks all of you.